चला शांत 2 मिनट मछरी ताजा ताजा। ई राड़ी इतना छटका तली से ना जियरा दुखी हो गल बटे और 5-6 गो बचल बाड़ू जब खाली गौवा में ढुकते देरी ना बेचाते देरी गुजर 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 चलता रही सर। अरे सही ले ला मछरी ताजा अंदर बेचा तरू नचनिया होगा सरो की अपने बारू छिना छातल घूम घूम के बू हम बोलिया ना बता दे हम तुम के मार देबू। तो तू ना चलू रास्ता में ऐसे न कोने के नचनिया हो गाना गाओ तो सीखत हई क्लासिकल डांस सिखावे नी क्लासिकल डांस के मैडम हई तो डांस के मैडम तो रास्ता में जरूरी बाकी नचते नचते चलबू पचरा कैसे ए छिनर आयो मर काहे मर ओए कपड़ा लाना दे हपचिया में सफत हट हो ए छिनर फोड़ दा 1 2 5 7 बरकी दे दो किना तनी बेचा तनी किना तनी तरजुई लियावा 2 किलो मौस पर तब का पागल हो का हो पूरा तो बहुत काम से मतलब राख तू ओ कहत नहीं कहे नाचत रहिए ए बहनी हाई भी 2 किलो के हाई दोनों मिल के 2 किलो 3 किलो मछली बारी से बचल धरावो मार पचक के मार पैसा द निकाल के द लागत आज काम बन जाई हमार दा छलका से कुछ बर्तन लिए तब ना धर पटक वहां के दे ए मुआक ये अरे ये गोजी भाल बाटे मछरिया लेके छिनरी भाग गइल हमार जाए राड़ो तार पिलवा पर मुंह में हमार मछरी गई बुता एगो मछरी के चक्कर में हमार 2 किलो मछरी लेके भाग गइल। अब ये राड़ो एगो के अब हमार लेही मछरी ए गाँव में पूछी जरूर कि वो करना जानतो ही ले आई मछरी ए कहीं हाथ में देख के केहू लेतो नहीं के हमार मछरी छिनरी कहां ले विपत्ति भाग गइल मत पूरा टकरी लेके ले ला बहनी मछरी ताजा ताजा जिंदा करो गेट बाज ना खुली का हाजी दीदी ले ला मछली बचल बल से कने के लिया दे खाला ये एगो टांग के लिए आइल बानी का कहीं की चोरी हो गईल चोरी हो गई अब ले लाओ तारा भर के तो बटले बस तू हमेशा 2 किलो ले लू 2 किलो के बिया ले ला बरिया रे 2 किलो के बिया ए बहनी देखा जोख ला जिंदा बिया छटपटाती है देखा ले ला अको जी दीदी अब फिर ढेर मछली लिया तो आज कहीं लेके आइल बानी ए बहनी एक गामला मछली ले बेचनी ह 2-2.5-3 किलो बचा रहली हस आ रख एगो आ रास्ता में एगो पागल मेहरारू भेटा गइल ह मार पीट के हमर टोकरिए लेके भाग गइल अभी है 2 किलो बचल भी ले ला जा का हो अभी तुम बताते पाए ना दे ए बचवा खुश रह ले ला मछली एगुड़े बिया पूला पोखला तल मरा गेल का ना बानी स अभी फली थन एक टोकरी बेचत रहनी हां हाथा एगो पागल मेहरारू आके लड़ झगड़ के आ लेके भाग गइले बाबू ये कहीं बच गइली है बताओ थला तो इतना जुग जमाना खराब हो गइल पेट पर मिला तुम्हारे खातिर बना ना तलु ताती आजकल आदमी लाथत हो गइल बा रुपया पैसा त 5 के तुम होते नहीं खे आ खाए खाते उतने मन तलता ए बच्चा 10 रुपया केहू कम करा के मांगी हम दे देती अब मार पीट करके छीन दा हां दीवार कैसे किलो भारती 180 रुपए किलो अब भाग दीदी अब हमेशा बढ़ा के बोलत रही ना मार्केट में से बाटे कम के देता ना सब मार्केटवा में मुंह हमार जिंदा तुरंत पोखरा से निकल से तुरंत कौन ठीक बाकी का ताला खेलो खबु जा हमने को मथे ना लेके दा देखो रेटा बताई 180 लगा दो 160 दे दा ना ये इतना थोड़े नहीं खीसे मार्केट में बा कब महंगा बेचा था नी अरे ले ले बच्चा तार मेरा तो बढ़िया थी फल में दा ना बता ना कपार पर लुगा लगते रही देखा बात करके पतहन के थीसा ता ए बच्चा तू सिखइबा तब ना का सिखाई ले ला देखो बे जो है जाए वो मेरा नुआ के कहा तल ना तो देखो एक हफ्ता तो बात पैसा ले ली बाजी दे दे तलिया ना हो एक हफ्ता के बाद पैसा ना लेही इहे मछली बचल बिया इहे एक हफ्ता के बाद पैसा ले बतावा ये तोइले वाली हम तो कहा गनी गनी तोलावत हन बारात के माल लेलू राजा जी दिलावा मांगे रे गमछा बिछाई के ए बामल ना बारी 22 रही 80 गो 1 5 7 8 9 10 11 12 13 15 16 17 20 22 23 24 25 28 29 21 22 23 24
24 को ए बामो भैया मारे ले आजो माई मुरिया था में मुरिया देखो काम देखो मछरी रे बामो मरा तड़ी से का पकड़ के ले तुम पकड़ के गाभिन बिया बियाई अंदर अंदर हमू नहीं की पूछत कि गाभिन बिया की बहिला बिया हम ही पूछत नहीं कहां से मछरी लेके अइली तोर माई बहिला काहे का हम मछली के गाड़ देला काहे के भतार घर में रहता मेहरारू रमन्ना मारती है सिवान में अन्ना घर के खेलल कूदल हई हो माई मछली बोरिंग गाल दे कहीं ना जाई रे छपटाए दे मुंह दे करे चला शांत 2 मिनट में वही तारे अगला जन्म में तू मछरी बनबू ए रे आयो माई कोनो बात नहीं खे चोरी के धन मुर्गे में जाला कंट्रोल चला चला हमारो मछरी खाई एगो बिया रे एगो हे बिया छिनार हो मछरी हम छीन के लिया के हेजा अपन भतार के दिखाओ त रू अभी तो चल धन मोरी में हां जइबे करे छोड़ के धन मोरी में घुस जाई मोरी में तब ए माई के भोसरी में तू ही भोसड़ी चट्टीन बुजरी तू रारी बुजरो छुतीन बिजरो ए बिसुन बुचाची मारा तू भाई हमारा मछली मौगी के संगवा पागल हो गेलू का देखा कहां जे अब रुक जा बेचा दिन तहर मेरा छीन के लिया तो उल्टा हमारा गलती कहत रहा हमार का गलती भाई बा ए जा भातार ओकर बटले भाई एकरा से बतिया लेवे के चाहिए तब ओकरा संगे छिनरो बुजरो करत तो चोरी के खेले के भतार से बतिया ली आ देख धक लोलम ना उनके ओ जे काहे ना लोल लेलू है जहां चोरैलसिया बरियार बिया भाग गइले मार के हम माना तनी के हमर मेहरारू गलती कइले बिया बाकी ओकरो से बड़ गलती तू कर दे का गलती कइल बनी दुआरी पे आके छिनरो बुजरो कर दे कहबे कर छिनरो बुझो केहू के गांव में ऐसा हिम्मत नहीं खे धक लड़ाईबो कर कपार पर मच्छर दिवा मच्छर जा तब घरवा में फरियाला जा ना तू दिवाईबा कि ना दिवाईबा मछरी लइए ले हम लू अपन भतार के लिया के आई अब ये कुल बाकी बा ये छिनरो मारा मछली फेर ओहे बात आई माई ओए हे भतार काट रास्ता में आइयो ठीक बा चोर धन मोरी में पकड़ ना तू खबी ना हम खाई ले ले उमा ना डलबू हथवा लेटा गई आओ बमाई का दो ई बताओ कि तो मामा के का निकाल दो। करी पूजा कर दई बेरा चारा ले गया वो चारा से मछली मारा जाए उ के खाई रे कुकुरा खियाई मुंह बचना देवे वाला बा ओए में बजुआ के कुल धोआ धोआ फेकाता कुछ ना वो धोआ जी देख कालो हम हमरा निकाल तो हम अबे मछली किन के लिए हम जाते सुबह सुबह बोके बुला के लेके आए वो कर से सुने चोरी चमारी छोड़ द तोर माई चमारी चोरी तोर माई चमारी तेरी दाती मारवा भी एक कबर जीबू पगला के न रख दे रे बिया अब के फेरो नहीं है कोई